कई बार रात नै उठ के सोचण लाग जाऊं सूं, काश मेरा बाबू मन्नै फेर एक बार मिल जावै। सच में तेरा लाडला घणा याद करै सै तन्नै। तेरे कांध्या पै फेर बैठणा चाहूं सूं। काश वो दिन फेर तै जिंदगी में आवै। पर तू घणी दूर सै मेरे तै। बेरा ना आसमान का कौण सा तारा बण गया तू, पर उन आसमान के तारयां नै धरती पै ल्याणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरे गेल्या बिताणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरे गेल्या बिताणा चाहूं सूं मैं। मेरी 8 साल उम्र थी जब, तन्नै ठीक तै देख भी ना पाया, पर तेरी एक बात सदा याद रहगी, मारणा तो दूर, तन्नै कदे हाथ भी ना लाया। तेरी गेल्यां जीण आळे सपने रोज डायरी में लिखे जाऊं सूं मैं। तेरी एक ए फोटो सै मेरे पै, बार बार फोन में उसे नै देखे जाऊं सूं मैं। जब सबके बाबू दिखे पर उनमें तू ना दिखता, आंख्यां में पाणी आ जावै। बाबू, सच में तन्नै छाती कै लगाणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरी गेल्यां बिताणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरी गेल्यां बिताणा चाहूं सूं मैं। दिल में घणी खुशी मिलै सै, जब मेरे तै पहलां तेरा नाम लिया जावै सै। मांगे राम बळदां का खिलारी होया करता। घर कुणबे और समाज में तेरी वाए पहचान और वो हे सम्मान दिया जावै सै। तन्नै स्प्लेंडर पै पीछे बिठा के खेतां में घुमाण आळे सपने तेरे बिना क्यूकर पूरे करूंगा? जिंदगी के कई मोड़ां पै एक बाप की लोड़ होवै सै। न्यू तो बता, तेरे बिना मैं एकला क्यूकर खड़ूंगा? कदे सोची भी कोन्या थी तू इतनी दूर चल्या जागा। कदे सोची भी कोन्या थी तू इतनी दूर चल्या जागा, पर पागल सूं, तन्नै फेर तै ल्याणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरी गेल्यां बिताणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरी गेल्यां बिताणा चाहूं सूं मैं। काश तू ऊपर तै सब कुछ देखता होगा। मेरे बाळक याणे सैं जी, उनके धोरै जाण द्यो, या जिद्दी लेके हर दिन यमराज तै फेटता होगा। पर तेरे बाळक न्यूए चाहवै सैं, एक दिन तू गर्व करैगा तेरे खून पै। तेरे संस्कार और तेरा आचरण, योए तो म्हारी जिंदगी का जनून सै। रैमी ढुल या कोई कविता ए कोन्या, या आप बीती बताई सै। रैमी ढुल या कोई कविता ए कोन्या, या आप बीती बताई सै। और जे साच्ची है तेरी कलम, तो इन शब्दां नै मेरे बाबू तक पहुंचाणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरी गेल्यां बिताणा चाहूं सूं मैं। बाबू, इस जन्म में तू धोखा दे गया मेरे तै, पर अगले जन्म में हर पल तेरी गेल्यां बिताणा चाहूं सूं मैं। Thank you दोस्तों। बाबू के ऊपर दो लाइन लिखने की कोशिश की है, और ये मैं ये भी नहीं बोलता कि ये सबके ऊपर लागू है ये चीज़ें, क्योंकि ये मैंने पर्सनली अपनी लाइफ के ऊपर लिखी है, ये मेरे पिताजी के ऊपर लाइनें लिखी हैं। और काश ये उनसे सभी से मिल सकती है, जिनके पास उनके पिताजी अब इस दुनिया में नहीं हैं। और तो मैं तो आपको यही बोलूँगा, आप कभी भी इस पोएम को सुनें, आप ये 2021 में रिकॉर्ड हो रही है, आप इन फ्यूचर कभी भी अगर इस पोएम को सुनते हैं तो भाई, बाप की हमेशा हमें, बाप के बिना इस दुनिया में कुछ भी नहीं है। ये मान लो कि हमारी छत है तो वो हमारे पिताजी है, उसके बिना कुछ भी नहीं है। जिसने भी अपने पिताजी को खोया है वही समझ सकता है। और अपने पिताजी की, अपनी मम्मी की, सबकी बहुत ज़्यादा इज्जत किया करो, लेकिन पिताजी वास्तव में भगवान होते हैं। आप उनका खून हो, आप उनका नया वर्जन हो। और इसलिए मैंने इन सब चीज़ों को समूहित करके एक कविता बोल सकते हो आप, एक पैरा बोल सकते हो, इनमें मैंने इनको डाला है। और भगवान से दुआ करता हूँ कि मेरे पिताजी जहाँ पे भी वो हैं इस समय, तो उनको भगवान उनकी आत्मा को शांति दे। और चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लीजिएगा और मिलते रहेंगे हम लगातार। एक परिवार है हमारा ये, तो इसको ज़्यादा से ज़्यादा आप देखें, शेयर करें और मिलते हैं अगली पोएम के साथ। राम राम।